प्रस्तुत है ग्रामीण महिलाओं का कार्यक्रम घर आंगन। पढ़ के बने पोथी इहाँ बाँटव तुमन अब ज्ञान ला। रद्दा नवा गढ़हू तभे पाहू सुघर सब मान ला। तब ताज सजही माथ मा रचहू नवा इतिहास जी। मिलही सदा आशीष तब जिनगी बने उजास जी। पढ़ के बने पोथी इहाँ बाँटव तुमन अब ज्ञान ला। इही शुभ भाव संग आप सबो घर आंगन कार्यक्रम सुनइया बहिनी मन ला संगीता वर्मा के राम राम। हाँ बहिनी हो, बिना पढ़े लिखे हमर जिनगी उजास नइ हो सकय। हमला आगू बढ़े बर अउ विकास के नवा रद्दा गढ़े बर पढ़े लिखे के बहुते जरूरत पड़थे। अउ अभी के बेरा हमर लोग लइका मन के साल भर के मेहनत ला परीक्षा म गढ़े के बेरा चलत हे, है ना? परीक्षा चलत हे अउ परीक्षा ला सुन के ही लइका मन के बेचैनी बाढ़ जथे, तनाव म आ जथे अउ कई ठन जरूरी चीज छूटत जाथे, जइसे भरपूर नींद नइ लेवय, पुष्टई खान पान ले बाँचथे। ओकरे सेती ये कठिन बेरा म लोग लइका मन के संग हम महतारी मन के तको परीक्षा के घड़ी रहिथे। काबर लइका मन के पढ़े लिखे के बेरा उंखर ध्यान हमी मन ल राखे बर पड़थे। उंखर खान पान के संग उंखर मन के आराम के तको हमला ध्यान राखे के जरूरत पड़थे। काबर कोनो भी ऊंच नीच होगे त ओकर तबीयत बिगड़ जथे अउ तबीयत ले पढ़ाई के नुकसान होथे। त हमला ये जरूर ध्यान राखना हे कि ओमन बेरा म सुतय अउ बेरा म उठय, संगे संग पौष्टिक खान पान लेवय। बेरा बेरा म पुष्टई जिनिस जइसन मौसमी फल, जूस, सूप, ग्लूकोज पानी जरूर ओमन ल देवत रहन। बाहिर के शुद्ध हवा म थोकन टहले बर कहन अउ थोकन सूर्य के प्रकाश म तको बइठे बर कहन। अउ हमू मन घर के वातावरण ल शांत राखन, मन के एकाग्रता बढ़ाए बर थोकन ओमन ल योग व्यायाम करे बर जरूर कहन। अउ बहिनी हो, लइका मन ला धीर लगा के मया ले ये जरूर समझावन कि जिनगी सबले बड़का हरे, ओकर बाद हे परीक्षा। पूरा प्रण संग लगन ले अपन पूरा मेहनत करबो त फल तको हमला जरूर मीठ मिलही। कई घांव लइका मन साल भर मेहनत करथे, फेर सफल नइ हो पावय अउ गलत कदम तको उठा लेथे। उंखर पीरा ला समझन, उनला समझावन कि जिनगी हे त कई ठन परीक्षा हे अउ कई ठन रद्दा हे, तैं दूसर परीक्षा म जरूर सफल होबे। हर लइका म अलग-अलग हुनर होथे अउ हर क्षेत्र म वो आगू जा सकत हे। अउ इहू बात ला आगू ले चेतलग करवावत रहन कि परीक्षा के पहिली समय सारणी बना लेवन, लिख-लिख के पढ़व, मनन करते रहव, जेखर ले भुलावव झन। चाहे कोनो भी कक्षा के लइका रहय, उखर मन के बात ला ध्यान राख के ओकर आत्मविश्वास ला बढ़ाए के उदिम करते रहन। अउ ये सब म हम महतारी मन के जादा जिम्मेदारी होथे। एक बात अउ बहिनी हो, हम अपन लइका के तुलना दूसर संग कभू झन करन। सब लइका अलग-अलग होथे अउ सबके अलग-अलग क्षमता रहिथे। ककरो कम रहिथे। सबके पढ़े के, समझे के अउ ओला अलग-अलग ढंग के पढ़े के नियम रहिथे। अउ यहू बात के ध्यान राखन कि लइका मन रात भर झन जागय, नींद तको जरूरी होथे। बाहिर के अउ बासी भोजन ले ओमन ला बचावन। उंखर स्वास्थ्य के पूरा ध्यान राखन अउ बने शांत दिमाग ले परीक्षा देवाए बर कहन, जरूर सफलता मिलही। अउ ये सबो बात ला समझावत ओकर आत्मविश्वास ला बढ़ाए के हमू मन ओकर उदिम करते रहन। ये तो होइस बहिनी हो आज के हमर गोठ बात। अउ जइसे कि महीना चलत हे बसंत के, चारों डहार प्रकृति ह अपन यौवन ल पाके इठलावत हे। इही बात ला ध्यान राखत हम आप मन बर लेके आए रहेन बसंत पर विशेष कवि गोष्ठी। फेर समय अभाव के कारण कुछु भाग बाँच गे रिहिस, त आवव सुनथन उही कवि गोष्ठी के शेष भाग। फूल फूल मा झूमत नाचत भौरा गावत गाना हे। फूल फूल मा झूमत नाचत भौरा गावत गाना हे। महर महर पुरवाही महके, महर महर पुरवाही महके, लद लद मौरे आमा हे। फूल फूल मा झूमत नाचत भौरा गावत गाना हे। मया धार संग फागुन आए, मौसम लगे सुहाना हे। मया धार संग फागुन आए, मौसम लगे सुहाना हे। ऋतु बसंत आए ले संगी, कोयली गावत गाना हे। फूल फूल मा झूमत नाचत भौरा गावत गाना हे। घपटे उन्हारी आनी बानी, घपटे उन्हारी आनी बानी, खेती हमर खजाना हे। ऋतु मन भावन गजब सुहावन, हरियर परसा पाना हे। ऋतु मन भावन गजब सुहावन, हरियर परसा पाना हे। फूल फूल मा झूमत नाचत भौरा गावत गाना हे। चारों खूँट बगरे खुशहाली, मया के रंग लगाना हे। चारों खूँट बगरे खुशहाली, मया के रंग लगाना हे। फूल फूल मा झूमत नाचत भौरा गावत गाना हे। इही पंक्ति संग अपन संगीता बहिनी के स्वीकारव मया ले भरे राम राम। बहिनी हो, बीते 20 फरवरी के हम आप मन बर लाए रहेन ऋतुराज बसंत पर केंद्रित कवि गोष्ठी, जेन ला समय अभाव के सेती पूरा नइ सुना पाए रहेन, त आवव उही कवि गोष्ठी के शेष भाग के आनंद लेथन। आज हमर कवयित्री बहिनी मन हे श्रीमती सुमित्रा कमड़िया भिलाई ले, श्रीमती नीरामणि श्रीवास कसडोल ले, अउ संचालन म मैं संगीता वर्मा। आप सबो श्रोता बहिनी मन के कवि गोष्ठी म मैं आत्मीय स्वागत करत हौं। अब मैं बहुत ही सम्मान के संग डॉक्टर नीरामणि बहिनी ला आमंत्रित करहूँ। स्वागत हे बहिनी। बहुत बहुत धन्यवाद दीदी। आवव, मैं आप मन ला बसंत के ही ऊपर एक ठन अउ कविता गीत के रूप में प्रस्तुत करत हौं। नांगर बइला सुरतावत हे, नांगर बइला सुरतावत हे, लुआ मिसा गे धान गा। मेला मड़ई गज गज करिथे, राखव अपन ध्यान गा। मेला मड़ई गज गज करिथे, राखव अपन ध्यान गा। धीरे धीरे गर्मी आवय, जुड़ सितहा अब भागे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। उन्हारी सरसों मन भावय, तिंवरा राहेर तिल चना, उरिद मूंग संग गेहूं बोथे, फल्ली अरसी झुनझुना। उरिद मूंग संग गेहूं बोथे, फल्ली अरसी झुनझुना। कुंदरा भितरी खेत खार ले, देख बबा नित जागे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। आमा डारा बइठे कोयल, कुलकाए मन गीत मा। लाली परसा बन मा फूले, रिगबिग गोंदा प्रीत मा। आमा डारा बइठे कोयल, कुलकाए मन गीत मा। लाली परसा बन मा फूले, रिगबिग गोंदा प्रीत मा। भरम भूत होवत हे मोला, भरम भूत होवत हे मोला, इंदर गोली दागे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। लइका मन के हवय परीक्षा, ढम ढम बाजय ढोल रे। लइका मन के हवय परीक्षा, ढम ढम बाजय ढोल रे। बिहा लगन के इही समय मा, नाचय मन दिल खोल रे। बिहा लगन के इही समय मा, नाचय मन दिल खोल रे। शीत ग्रीष्म के अजब मेल में, शीत ग्रीष्म के अजब मेल में, मन मति छरिया गे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। अइसन अब लागत हे संगी, बसंत आगे हे। धन्यवाद बहिनी, बहुत सुघर कविता पाठ रहिस आपके। पाके फर ह टुप ले जाने कब गिर जाथे, कतको मीठ होथे फेर तुरते सर जाथे। बस अइसनेच होथे जिनगी के, मनखे के घलो संगी। मीठ मीठ बिहनिया होथे, फेर संझा उहू बुड़ जाथे। वाह। मीठ मीठ बिहनिया होथे, फेर संझा उहू बुड़ जाथे। आज सबो कोती बासंती गमकत हे, त महूँ बसंत बर एक ठन घनाक्षरी छंद म कविता सुनाए के प्रयास करंव। स्वागत हे दीदी, स्वागत हे। रितु आए सुखदाई, नीक लागे पुरवाई, सरसों पियर दिखे, बसंती के सोर हे। सुंदर। बहुत सुंदर। रितु आए सुखदाई, नीक लागे पुरवाई, सरसों पियर दिखे, बसंती के सोर हे। वाह। मउरे अमुआ डारा झूमत हे खेती खार, गमकत गोंदा नीक लगे ओरी ओर हे। बहुत सुंदर। कोयली के मीठ बोली, संगी के हंसी ठिठोली, परसा के फूल देखे होगे हवय भोर हे। वाह, वाह। बोहावत मया धार लामे सुमता के नार, महकत बसंत आए गली खोर हे। वाह, वाह। रितु आए सुखदाई, नीक लागे पुरवाई, सरसों पियर दिखे, बसंती के सोर हे। वाह, वाह, बहुत सुंदर। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अब मैं बहुत ही सम्मान के संग एक घांव फेर आरो दूहूँ अपन बहिनी सुमित्रा कांवड़िया ला। स्वागत हे बहिनी। खनकत हे चूरी अउ खनकत हे कंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना। आमा अमरइया अउ सुग्घर फुलवारी, आमा अमरइया अउ सुग्घर फुलवारी, खो-खो फुगड़ी खेलन मिलके संगवारी, खो-खो फुगड़ी खेलन मिलके संगवारी। कभू झन छूटय ए मया के बंधना कभू झन छूटय, ए मया के बंधना। निक लागे गुइया ए मइके के अंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना। तरिया घठौंदा मोर नानपन के साथी, तरिया घठौंदा मोर नानपन के साथी, सुरता हवय मोर हिरदे म थाथी। चंपा सहेली हे अउ हवे रतना, निक लागे गुइया ए मइके के अंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना। हाँसी ठिठोली संग अमली के लाटा, हाँसी ठिठोली संग अमली के लाटा, बन के हम रेलगाड़ी जावन सब टाटा। झूठमुठ के दार भात, झूठमुठ के दार भात, डबकावन अंधना, निक लागे गुइया ए मइके के अंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना। बड़ पावन लागे ये पीपर के छैहा, बड़ पावन लागे ये पीपर के छैहा। दाई बड़का के रेंगे जोरे जोरे बइहा, दाई बड़का के रेंगे जोरे जोरे बइहा। जांता के पिसना, जांता के पिसना अउ चूल्हा के रंधना, निक लागे गुइया ए मइके के अंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना। खनकत हे चूरी अउ खनकत हे कंगना, खनकत हे चूरी अउ खनकत हे कंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना, निक लागे गुइया ए मइके के अंगना। बहुत सुघर बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। मनखे कोनो नइ चुका सकय आज प्रकृति के कर्ज इहाँ। रहे सलामत युगो युगो तक, कभू धरे झन एला मरज इहाँ। वाह। सोचव थोकिन संकट आही त दूर भगाही कोन इहाँ। तब सांस खातिर हवा जीव बर कोन दिही ग लोन इहाँ। वाह, वाह। कोन दिही ग लोन इहाँ। मनखे कोनो नइ चुका सकय आज प्रकृति के कर्ज इहाँ। एक घांव फेर मैं बहुत ही सम्मान के संग डॉक्टर नीरामणि बहिनी ला आमंत्रित करना चाहूँ। स्वागत हे बहिनी। बहुत बहुत धन्यवाद दीदी। मैं आप सभी के समक्ष में एक भजन प्रस्तुत करत हंव। स्वागत हे बहिनी, स्वागत हे। जरि जाही तोर जिवरा ज्ञान के बिना रे, ज्ञान के बिना। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। अंतस के बात कभू माने नहीं तैं हा, अंतस के बात कभू माने नहीं तैं हा, का सच का झूठ कभू जाने नहीं तैं हा। मन भीतरी झांक उही आईना दिखाही, आईना दिखाही। बहुत सुघर बहिनी, बहुत झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। मोर मोर कहत रहे का तैं लेके जाबे, मोरे मोरे करत रहे, का तैं लेके जाबे। जइसने करम करबे तैं हा, उही फल ल पाबे। जइसने करम करबे तैं हा, उही फल ल पाबे। बहुत सुघर बहिनी। बिरिथा हे जिनगी भगवान के बिना रे। वाह। भगवान के बिना। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। पढ़े नाही जिनगी भर अब तैं पछताबे, पढ़े नाही जिनगी भर अब तैं पछताबे। कोनो बइरी आके ठगही तब तैं हा ठगाबे। अंगूठा लगा के तैं जिनगी ला गंवाबे रे, जिनगी ला गंवाबे। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। जरि जाही तोर जिवरा ज्ञान के बिना रे, ज्ञान के बिना। झन कर तैं गरब गुमान रे, ये जिनगी हे चार दिन के। बहुत सुंदर। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बहुत बहुत धन्यवाद बहन। अब आखिर में संगीता बहिनी ला काव्य पाठ बर आमंत्रित करत हों, वो आए अउ अपन काव्य पाठ प्रस्तुत करे। धन्यवाद बहिनी। चारों कोती आमा के अमराई ममहावत हे, त मोरो मन एला देख के कुछु गाय के मन करत हे। त सुनो मोरे छोटे से प्रयास ला। आमा मोर सुहावय, सुघर गीत कोयली गावय, मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। चारों कोती अमराई के लहरावत हरियाली, जेती देखंव ओती फूले परसा लाली लाली। सुआ परेवा ताना मारय, सुआ परेवा ताना मारय, मोरो मन अकुलावय। आमा मउर सुहावय, सुघर गीत कोयली गावय। मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। सरसों पियर दिखय सोनहा माघ बसंती गावय। कोयली के मीठ मीठ बोली ही मा आग लगावय। रिगबिग ले मउहा फुलवा, अउ रिगबिग ले मउहा फुलवा, महर महर ममहावय। आमा मउर सुहावय, सुघर गीत कोयली गावय। मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। भुइयां के सिंगार गजब के दुल्हिन जइसे लागय। मन भौंरा ह नाचत गावत एती ओती भागय। फागुन के महीना निक लागय, फागुन के महीना निक लागय, मया धार बोहावय। आमा मउर सुहावय, सुघर गीत कोयली गावय। मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। आमा मउर सुहावय, सुघर गीत कोयली गावय। मोर मयारू के सुरता ह घेरी बेरी आवय। आमा मउर सुहावय सुघर। धन्यवाद। आप सबो कवित्री बहिनी मन अतेक सुघर कविता पाठ करे हो, अपन कीमती समय ला निकाल के हमर स्टूडियो म आए हो, तेखर बर आप मन ला अंतस ले बहुत बहुत धन्यवाद देवत हन। बहिनी हो, अभी आप मन सुनत रहेव कवि गोष्ठी अउ प्रतिभागी कवयित्री रहिन श्रीमती नीरामणि श्रीवास, श्रीमती सुमित्रा कामड़िया अउ संचालन म मैं संगीता वर्मा। अउ आप मन ला ये कवि गोष्ठी कइसे लागिस, जरूर अपन विचार पठोहू। हमला अगोरा रही। बहिनी हो, हमर संस्कृति म तीज तिहार के अब्बड़ महत्व हे, तभे तो कोनो न कोनो वार आतेच रहिथे। अवइया 8 मार्च के भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के बिहाव के महापरब महाशिवरात्रि मनाबो। ओकरे सेती अभी जगह-जगह मंदिर देवालय म तैयारी चलत हे। वइसे तो हर महीना मास शिवरात्रि आथे, फेर फागुन मास म अवइया महाशिवरात्रि के हमर भारतीय संस्कृति म बड़ महत्व बताय हे। ये दिन श्रद्धालु शिव मंदिर म बिहनिया ले रतिहा तक भक्ति भाव म डूबे पूजा अर्चना, रुद्राभिषेक करथे, व्रत तप करके रात जागरण करथे। महाशिवरात्रि के रात म शिव अउ माता पार्वती के बिहाव के रात माने जाथे। तेकर सेती जगह-जगह शिव जी के बरात निकाले जाथे अउ पूरा जन सैलाब उमड़ जथे। इही दिन ही भगवान शिव वैराग्य जीवन ले गृहस्थ जीवन म कदम राखथे। अउ हमर शास्त्र म तको ये बात कहे जाथे कि भगवान शिव कई करोड़ सूरज के ऊर्जा जइसन तेज ज्योतिर्लिंग के रूप म इही दिन प्रगट होइस। अउ कहे जाथे कि ये दिन भगवान देवादिदेव शिव सबो शिवलिंग म समाए रहिथे अउ दुरिहा-दुरिहा ले आए अपन भक्त के हर मनोकामना ल पूरा करथे। जगह-जगह मेला भराए रहिथे, अठोत्थरी, लखर बाती जला के जलाभिषेक करथे। पूरा भाव भक्ति, भोग भंडारा ले पूरा गांव शहर शिवमय हो जथे। अउ एखर एक ठन वैज्ञानिक महत्व तको बताय हे। ए दिन ग्रह के उत्तरी गोलार्ध अइसे स्थित रहिथे कि मनखे मन के भीतर ऊर्जा अपने आप ऊपर कोति जाए बर धरथे, यानी प्रकृति मनखे मन ला आध्यात्मिकता बर जाए बर सहायता करथे अउ मनखे मन आत्मिक ऊर्जा के अनुभव करथे। ओकरे सेती महाशिवरात्रि म रात के जागरण अउ ध्यान के मुद्रा म बइठे बर कहिथे, ताकि पूरा ऊर्जा मिल सकय। भगवान शिव कन-कन म समाए हे। हमर आत्मा अउ शिव म कोनो अंतर नइ हे। शिव सत्य के, सौंदर्य के अउ आनंद के प्रतीक हरे। हमर आत्मा के सार अउ सृष्टि के होए के प्रमाण आय। अइसे कहे जाथे कि महाशिवरात्रि साधना, शरीर, मन के विश्राम के बेरा हरे, जेन भक्त ला परम ज्ञान बर जगाथे। ओकरे सेती आवव, एक गीत म तको हमन सुनथन कि का कहत हे भोले बाबा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। भांग धतूरा पी धुनी रमावे, नाचे अउ बजावे। भांग धतूरा पी धुनी रमावे, नाचे अउ बजावे, डम डम डमरू बाजा ला। कइसे मनाबे वो गौरा तैं हरीश्वर राजा ला। अइसन भोले बाबा ला। आप सबके हर मनोकामना ला शिव बाबा जरूर पूरा कराए। आप सब स्वस्थ रहाव, खुश रहाव, इही मंगल भाव संग आप सबो झन ला महाशिवरात्रि के बहुत बहुत शुभकामना अउ अंतस ले बधाई हे। आज के कार्यक्रम आप मन ला कइसे लागे, जरूर बताहू। एकरे संग मोरो जाए के बेरा होवत हे। अवइया कार्यक्रम म फेर आप मन संग भेंट होही, तब तक देवव मोला बिदा अउ लेवव मोर मया ले भरे राम राम।